नाज़ु नमहा खे अहम ख़बर ॾींदा हलूं त ख़ानपुर महर में विजय मेघवाड़ ते तशदु वारे मामले में अदालत ॿ केस दाख़िल करण जो हुकुम ॾेई छडि॒यो एस एच ओ ख़ानपुर महर खे बि हथु घड़ियूं हणण जो हुकुम एस एच ओ अदालत मां फ़रार थी वियो

तशद वारे मामले जो केस दाख़िल करे एफ आई आर जी कॉपी अॼु अदालत में पेश کرن جو हुकुम ॾेई छॾियो आहे अदालत जो चवणु आहे त विजय मथां छेड़छाड़ जो इल्ज़ाम लॻाईंदड़ नारी जे बयान बाद विजय मथां बि केस दाख़िल कयो